कृष्णा जी कहाँ से? बलुआहा से। बलुआहा से पहिले ही बेरी बानी कांवर लेके आइल, बाबा के बूटी पी के सभे बना सहाइल। पहिले ही बेरी बानी कांवर लेके आइल, बाबा के बूटी पी के सभे बना सहाइल। कौनो बम होने कौनो कहे ने बा, कौनो बम होने कौनो कहे ने बा। तलो के संचालू कर देवा घर के नेबा, तलो के संचालू कर देवा घर के नेबा, तलो के संचालू कर देवा घर के नेबा। रिजवान मोटर गैरेज। कृष्णा जी कहाँ से है? बलुआहा से। बलुआहा से पता लगे न अभी कितना बा दूर हो, दर्शन करेला दिल बा मजबूर हो। ए बा पता लगे न अभी कितना बा दूर हो, दर्शन करेला दिल बा मजबूर हो। आरती जी की तरफ से सब कर जिंदगी आई बाबा के देने बा, सब कर जिंदगी आई बाबा के देने बा। तलो के संचालू कर देवा घर के नेबा, तलो के संचालू कर देवा घर के नेबा, तलो के संचालू कर देव घर के नेबा बा। रिकॉर्डिंग बाय कृष्णा म्यूजिक बलुआहा। ऋषभ राज की तरफ से बलुआहा से। बलुआहा से जीवन सफल होई जल असोधार के, बाबा के मंदिरिया में पहिला सोमार के। जीवन सफल होई जल असोधार के, राइटर थारू हो पहिला सोमार के। अवधेश प्रेमी चलो बतावत जेने बा, मीठू मिसाई कृष्णा राजा चलो जेने बा। तलो के संचालू कर देवा घर के नेबा, तलो के संचालू कर देवा घर के नेबा। बलुआहा से। बलुआहा से। बलुआहा से